नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे दादू मां ख़बर ॾींदा हलूं त एहसास कफ़ालत प्रोग्राम जे पैसनि तां भाउ भेण विड़ी पिया आहिनि। हिक ॿिए मथां शहर विच में लठनि मुकनि पादरनि जो वसकारो लाहे ॾिनो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।